का बोलू छे हमर बहू होय ए जान जमाने देखबार ताल मुई हूं तुम्हें देखी दिस ठोक दिस को केबे ने ठोका सत्य का देखो तो भाई काय पिन चला टोहेराड़ी एतकी निसा दिखाई जाय छे को मामू होय तो लागो ना रोई क्या हे मामू गो मां तुम्हें सत्य नहीं देखी मां काई करे बोलू छे ए जान ते मां होय गो आ दई पिलर संग जाउथली होय गो मामू गो मोरो अच्छा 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 हे मोते लागू छे डर अच्छा होय गो मामू गो मोरो लागू छे डर काहे गला बहुरो আর কহ কহ মামু মর কহ মামু মর হে চিনা হইছে ঘর হে মামু গমর মতে লাগুছে ডর হে গো মামু গমর লাগুছে ডর আহি গলা বহর হে গো মামু গমর লাগুছে ডর আহি গলা বহর মামু মর কাকা মামু মর এ চিনা হইছে ঘর কহ কহ মামু মর কাকা মামু মর চিনা হইছে ঘর মামু গো আর দাদা মতে কহি যাইছে বউ মোর কথা গরাই তুলছে এ দাদা মতে কহি যাইছে বউ মোর কথা গরাই মানুছে জুরি জুরি মালি কেনুরি নুরি মালি কুজি কুজি মালি কেনুরি নুরি মালি বুলু আছে বাবু খারাপ কে ঘর মামু গমর ওতে লাগুছে ডর ওই গো মামু গমর লাগুছে ডর কাহি গলা বহুর মামু গমর লাগুছে ডর কাহি গলা বহুর কহ কহ মামু মর কহ কহ মামু মর চিনা হইছে ঘর কহ কহ মামু মর কহ কহ মামু মর চিনা হইছে ঘর মা তোমার সতানি দেখি মা কাই করে বলুছে ए जान ते मां है छोटा बोलुथली হয় সতেগা সে মামু গো দাও ডাক দে মানে গো পিনা হেন্দা গা জানালো বহুরা বহু बाहु ए बाहु बाहु রই খ্যা মুই বহুলে তি বাহু বাহু বলবো দমতি ডাকুছি যে হ্যাঁ মুই কেন ডাক দে আমি জানালো বহুরা বহু बाहु ए बाहु बाहु জানালো বহু কাই বলেগা ইবা पेमलो चाहिए सब खाली बहु बड़े भी मारो खाली जेते बार खाली मारो रूप रे मारो आ नाई डोंडुरा नाचेनो जहाजोना पोलानो ई भाई खाई लगी नो काला पेमलो चलो बनी जेना भाई खाई बीचना टोहेराड़ी एतकी साथे खाई आइथिरा बोलु छे काई जिमलो बनी करे तो थिली আর কেনতা সে মুই ସବୁଆଡେ পরাকে পরা গলিকে গলি খুলিকে খুলি বুলি বুলি থকি গরি কেনতা তো দেখানি পাইলি देखा पाप है पूरा पूरा गोली गोली खुली खुली खुजी गोले केने देखा पाप मुई केने थिली जानिछो কেনে से किचन रूम रे हमर थिली এ মামু
से चिकन रूम में पर थिले गो चिकन नाइ से किचन बोले रंधा घर से किचन रूम रे मुई थिली रंधा हाय घर हाय आ केनता से एंता पिठा पिठा कहरी जाउ छे केनता कहरुची देखिए तो देख संग देख केना कहरु जे कड़े तो मोरिया उठन देखा दे काना कहर कह जगह ती देखी दाई संग बोलु छे जे ननी लियो गुटे कथा लेवनी तुमको लुके जे मुई नाइ कहबार काना जानि छ कालो ए मोकरा चलो माकर मकरा से जाओ ए से गोपपुर दुती मोकरो आगा बाबू ए देखिया तो को देखिया काना देखामी रोई क्या देखिया वाले फिर काना देखाई पड़े से मोर दुती मकर प्रास जन गोपपुर लो हां चुन्नी का देखी होय समय तो काल खोट जाए आज के नास में बच्चे आपको ठोको छ है ए सब কথা ক কি আসি জনজে কি আসি চন हां সতে সে মকরো আই চললো আর আমার বাড়ি আর সে যেন কদলি বগিচা লেম্বু বাড়ি যেন নাই আছে হেনে লুকি দেইছ আর তুমি ডাকলে পরে আইবেলো বনি আর তুমি জো ডাকবো জো হ্যাঁ ডাকো কেতে বেলে উল্টে আমি যে জো ডাকো হয় জানা হো মকরা মকরা जना हो बकरा बकरा ए पोलोगा इटा हावड़ा एक्सप्रेस परे आला काना गा चिरौती सरे बहु होय जे मकरो एबे काना काना खास होगा एबे बहुत सुंदर चीज है देख तो ई बहुत रे नजर देख तो फल गोला मन गोला हैं ई दुखर गोला सुखर गोला काना खाउ छे काना पिउ छे धुमा है छे सुखी जाय छे सताके नजर करूथि सो सतेगा मागो हाथे की मोटा चौड़ा हलानो काथी लागी देना धुमा कुमा है छे जानि छो काथी लागी आगो देखो मोर छे माने छोट छोट हेतिले जे जते खाइला पीला भी निजरी पछरी जाउथुला है छुआ माने तो ताकर सुगे खाइले ताकर सुगे गाजले ताकर सुगे सुइले देखो हा देखो अचिंता रहिनी काना के धी पाने लगता आगो जे सुआगे सुआबू चिंता ए ननी काना खाउ चन यहाँ दे मामू घर को पत्र मकरो काना खाउ चन जे आगो मामू काना खासन मन मकरा हां रंगानबा ए ननी जे मुई तुमको केते थर सिका मिलो हां होय लो कह घर के गुटी आइले मुड़िया टे मारबो पहला पानी गुड़ी देबो तापर जागरी फल मन पचराबो बोली गिरी केते थर कहसे तमे तो जे बियासो जन ताहाको खिजई बसो ज खाली बहुत खाली गिरबा मुड़िया टे माने दे परछो हां जे का बोलु छो का बोलु छे जे सत सत কথা ক কাটে আর খাও छ खान्यो कर बचन तमर बहु खासी बोलु छो हाय मुड़िया मन आयरन का बोलु खौ ताल मुहा तो एटा डिलीवरी माजी मारा खासन को आयरन टैबलेट ए मकरो ए तुक मना नाही हेबा भाई मुई उलके के हो छे केनता करी उलके हसन केनता हबा मुड़िया मारा छाटे गिर पड़ो होय लो मुड़ियाटे मारी दियो मुड़िया माले का बा दुख मना बिनाले मुड़िया मारो काल के तमर सास गोल के गोले निंदा नहीं सुनो जानी को सुखी थी बजे तमर सास करके गोले निंदा नहीं पो मुड़िया मारो मारो मुड़िया मारो ए भले तो तले तो মই का मन बलाउ तो दई खा दल दलाउ तो ठंडा खा दल दलाउ तो कोकरो खा कर करो तो और जते बेला देखले हमर देवेन ढुलियार पछा पड़ी तो उठो उठलो उठो ए ननी रेशमी नहीं होले आर गुटी कथा कने जानला न खाना कोइ ताको मीठा ना खाबाटा ना राती रे आई छन ताकर से माने भी आई छन के आई गेलो ताकर से माने आई चलो से माने पहले ताकर घयता আর কাম বলবি না হলে নাই তাকর अपने আই চলে বনি তাকর স্বামী আসিছন
যে কা করব মুড়িয়াটা মারি যাও করার ঘর কি কোনো কোনি যে আমকো মান কালে সে পিয়া খাই দেখো তো মতে কেতে মান্য ব্যবহার না দিলে বলে দুঃখ মানে না হন কা এ দে দেখো সে পিলা হ্যাঁ আগর কেনা যে কইছিল ডব্লিউ তি মাল লাগুছিলে বলুছিল হারি হুরা গলে 2-3 থর কিনি হেতি লাগি ছাড়াই দেলি আর পঞ্জাবি ট্রক ডাবর না দিছিলে বলুছিল আর কাছে না পোলিও দিছুছে পোলিও কেনটা পোলিওটা 100 টা টিয়া হেইছো চালুন তো দেখবা আগো স্টাইলটা টিকে চালি দিও চালি দিও হেলা হেলা হতকি আসো এ দাত্রি দাত্রি কেনা গলা রে এ ননি মুড়িয়াটা মার দিলা দুঃখ মানে হবে এক করি তুই হেতা नहीं हो गएगा কিছু না করে যা মুড়িয়াটা মার দিও পিলা আগো পিলা এ মুই মুড়িয়াতে মারছে দুখ মনা নাই হবগা বলে থা নুয়া বনার কই আরন জিসতে মারি দে মে চিরকি পকাবুতি এলা কথা মানে কজে মুই কেবে চিরকিছি হয় গো খেতর কর দেলা জি খেতর করে বি হেতা হইতু সজে না গো দাদা মা গো কা করি দুখ মনা হবে বইলো কা বসি জননী ল এন্তা কথা মানে এটা যেন কহুছন হে তোমার এরা মকর ঘরে এটা ভল কাইলো হয় তো আই কানি হেলা কথা মানে কানি কজে যে এ মকর কেন কালে না কি বেলে না 3000 কেনতা হেলোগা হে তোমার বহू के पत्र कहीं आई छे जे হয় এই সত্য দেখো কা আসছে মকর কাই আসি চঞ্জে এ রেসপি নাই হবা বলে কইমি তাকু কেতে বেলে হেমি আর রিসমি সে কানু নাই কামতে যেন মাই বলছ মাই বলছ কে নাই শুনবে তা কোলে কোলে মোর কথা শুনো সে কানু নাই কামতে যেন মাই বলছ হয় সে পিলা লাড়ে কইলে কি গেলে কইলে মুই মোর মাই কে ভল পাউছে আর জো ঘানি দেব বলে তাকর কথা ধরি করতে খতাই ভাই খাই আ চঞ্জে ভাই কাই বি চলে টয় আড়ি এ বুগা আমার এ বাহু তুই কাহা কা सब जरा हमर सागो खाई मुला खाई पकड़ी खाई इडली खाई और की का करबू का करबू আর মই भी मोर भातार संगे मेसी करी कुटी दा मुझे किच करबू হয় এ বাতি নাই কগো তোর কথা টর করছে দেখো যা তুমি ননি কেনতা হউছে দেখো নাই হে বেকা সেটা ভল কথা মানে কহু জঙ্গা কহত আয় এন্তা কথা মানে ভল নাই সে জানি চকিনি সত্যে ভল নাই সে এন্তা কথা মানে কেনতা কহত হে পিলা তমতে মান্যরে মাই বলছ আর তুমি কাকা কথা মানে কহি আইছ এটা কথারা কহ সঞ্জান মিস্ত্রি জন মন্দির গড়ি দিলা জনতা না রইছি হ্যাঁ। মন্দির হেতা নাটে রকমে বয়নি রে ননি মতে ননি বলছে চাকরি নাই বলি জহন হয় খাই তো ফিরি মানে কহত নাই যা যে মারাঠি কা বইল পর দুতি আর দেখি তো রগিতি লগই ভিতি কে পর বিরক্তি হতে বিষপরি আর পর বিরক্তি হতে বিষপরি আর পর প্রীতি করি অখলিয়া নারী বলি গিরা পাস সে তো রক্ষি গলা কথা কইলা পতিকা তুতিকা হলো তুতিকা কাই পর বিরক্তি বিষমরে তুতিকা আরে যাজারে দুতি কগুয়ানি তীরে আর মুখে তো শরম নাই আর পর পিরতি খেড়ে গনিতি এ মলঙ্কটি দুতির তুই জানিবু কাগে আরে যাজারে দুতি কগুয়ানিতে মুখে তো শরম নাই আর পর পিরতি কেড়ে গনিতে লম্পটি দুতির তুই জানিবু কাগে আর পর পিরতি কেড়ে গনিতে হয় খাই দুতির তুই জানিবু কাগে
पर पिरती करे रे तू तिहनी जब पुरुष नाच आसे जगे जीव के बात फलो कोयल पायस আর পর বিরক্তি কলে রে তু তিহনি জব পুরুষ নাচ আছে জগে জীব কে বাত ফলো কোयल পায়স আর যেতে বিধন করে গর্জন রে কৃত রখে নাহি আর যেতে বিধন করে গর্জন রে রখে নাহি আর পর পুরতি কেড়ে গনে তেল পটে তুতিল তুই জানিবু কাকে আর পর পুরতি কেড়ে গনে তে ভাই খাই তুতিল তুই জানিবু কাকে কে জানিছে নাই জানু আমার নিদান আনবি এ কালকে আনবি হেলে গুটে কথা কানা জানিছ নিজর স্বামী কে কেনতা প্রকার সেবা করে এসে জানিছ কেনতা করি করছন যে মামু ঘরে জানিছ না তুমি নাই জানি কেনতা করে সেবা করছন কহিমি তো আর পতি কি গতি পতি সদতি রে পতি ভাগ্য বিধাতা আর পতি খ্রিষ্ট পতি বৈকুণ্ঠ রে পতি ধর্ম দেবতা আরে জাগার যোগ জেনসারে তিবারে রোগ বহু কর্ম আদরি আর পতি সেবারু সেবা নাগিনো মালিক বিপিন বিচারি আরে তু নিয়তা গেলে তুতি কালো নারী জন্ম বৃথা গোগে আর পর পিরতি কেনে গনে তে লম্পটে দুতির তুই জানিবু কাকে আর পর পিরতি কেনে গনে তে হয় খাই দুতির তুই জানিবু কাকে रस्सी काटलू का मोर गुड़ तले लगला लगला चल पला मत चल चपला गो मुई नहीं जानी रे माय ताहे सेंदा धंधा कोला बोली कि गति ना थरबा नहीं चल पला मत तुई जदी कमाई कुड़ा पारु तू बोले मुई एंता धंधा करी कि दुई पैसा कमावा लगी मोरती काहे छुआ पिला लगी मते का बला जानि छु ए तुई लंपटी टाबी टपीटा वाला मुई सब सैनी गति ना थरबा मते बोला कि तोर घता के सेवा नहीं करबार वाला मुई तुमर कणा उना कोनी गो काना को पाउच बोले सैदन चिपा चुप
पी पाउच पानी पाउच पानी पाउच पीवा लगे मरछु तुई का जानि छु अरे ई बहुटरी पर तार घर तार सेवा करू छे हां मुंडे करसी मोर सेवा करी मोर सती सावित्री पार्वती मोर बैठा जाली मोर डिबरी जाली मोर ललठन जाली मोर सलता जाली लाइट जाली नहीं बोलबू डिबरी जाली बोल देबू लाइट जाली बोलू छे हैं ई सेवा कला का करबू छुआ ने के पिला नहीं चाटा के देखले ए तोर छुआर की टहला न का रे बाबू उठिकरी आलू हे दे मां ए तोर छुआर की टहला न का रे बतवार परर छके आबरी गिरी धरथुबा क्या आबरी करथाला हे तमरा नहीं आमन ने दिने सौकरे तोरी जे काहे गला हे दिनु त मोर छुआर चुना नहीं छाड़बार उठ बस हे जाउ छे छुआ जामन ननी का कोली जे तमन नहीं टोढैटा खाइ जान जामन ननी पर टोढैटा ए बा तमन ननी टोढैटा ओए डली बेलबुड़ा के जाऊ चार मोटर पे होचे जे केनता करछ सुता लो जा पाके आउ सुता दे रो माता बोले सुता हाती हां आज के आसी के चोही जाऊ केनता कर मोरी न जाउ जे पर तुई का जानि छु ई बाउंड्री खोटी नहीं जीवन तक टोढे काम सिखला न आर खोटी खुटा आला बाय चांस ई गा के ई डाकबो जा हवा गुटा गा खा भाई बहु पिला गुटे के देखलु न खाई खाई के सुके दलानो हरा बहुटरी 100टा घटा कल भी असती नहीं सुनगा मा पर माछी बुझा पी रक्त्या कोकरा खोले अनुमुचा परदुष्टिया तमे जदी अछर तमर मा किरानता बोलछन तमे नाइ थिला बेले आर काने नाइ काना नाइ करथिबे नहीं थिला बेर के केड़े आरथिबे जाउ छु नहीं थिला बेर के 1 2 3 मोर घातर धर्म ऑल इंडिया फ्री नि कहबू हे कथा नि कहबू माझी गुटे हेतिबू निजर मनुष गुटे के आता न रखी पाथबू माझी जन हेगरी लाभ कना जाति गारे मोरी जमर जनाई आज्ञा घर के निंदा है जीवा बच्चा जन्माना टाकीचन हेलो पांचटा घर ताकर भी ओसती ने ना गो निज के देखो निजे भलो छु संसार भलो छे और संसार के देखि गिरी चललू पट्टे पट्टे रट्टे रट्टे पट्टे पट्टे रट्टे रट्टे भूखे मर बुदा कपड़ा पट्टे दे गिरी सी आला पिरती के निंदा कर छ केनता के मागो हेती लाग तो तोर बहु के छुआ पिला ने हेबा हैं नाला गुटे वर्ष खटी जाइनु देखु देखर मते दुइटा हेले न हे तोर बहु के छुआ पिला ने हेते ना हला गुटे वर्ष हैं छुआ पिला ने हेते गाय ताकी ना को इटा को भी हता होए का करबो इटा 3 नंबर फेर लूट करी छे हे कोता नहीं कहबो टोढ़ई लागी जाय सोन जानछु आला पिरती के निंदा कर छु केनता मामू हसु चंजीबे कासे निका आला पिरती के निंदा कर छ केनता एमर पिरती के निंदा कर छ केनता एमर पिरती के निंदा कर छ केनता लो कांडरी सुन राधिका मोहताई सुन राधिका एमर पिरती के निंदा कर छ केनता एमर पिरती के निंदा कर छ केनता लो कांडरी सुन राधिका मोहताई सुन राधिका मते तुहनी बोलछे केनता लोग केनता काम करूछन संसार रो चिंता अछन आर इमा पर टेरी के नहीं रुचौ छे आला व्यासदेव होइन ज्ञानी लो भाई बा रंबिले पूर्णिमा भाई बाऊ हरिले पुणे ए व्यासदेव होइन ज्ञानी लो भाई बा रंबिले पूर्णिमा भाई बाऊ हरिले पुणे का बइनी ई व्यासदेव एडे बड़ ज्ञानी तांकर भाई वर्ष के रमण करथिला सेटा चलला और तुम्हार बहू का पिलान के कोने नहीं चलू छे ए बहू ए मते गला ठीक कर देबो जेने मो 150 मानती हेंता जगह रे मुई मो 150 मान को वीरमण करबी ठीक कहू छे बिचरी डोरी हाथी लागे केनता है जे जानि छ कहां है और पंडित चारा चहइले प्रकट हइले प्रकट और महाभारत रो अटे भारत लो कांडर सुन राधिका मांदई सुन राधिका एमर पिरती के निंदा कर छ केनता एमर पिरती के निंदा कर छ केनता लो कांडर सुन राधिका लो मांदई सुन राधिका
ते बड़े बड़े ज्ञानी ताकर भाईबर संग रमण कले हटा चलला परे पिलान के गले तुम नहीं चले আমার মনে নেই जदि हेटा तुमर मन नहीं एड़े बड़ संसार मध्य रे पांच पांच टा पति पांच पांच टा घर ता करछन हेले भी सती रे अछन जानि কে কে না ধরি কহ তো কহ না টটি ई मागो से सेत की मोंतिसी आ टिकी लांजा ठिया होतिसी की जानि छ पांच पांच टा पति की करिथिले जे आलो गोमाता द्रौपदी कुंती लो जने जने पांच पति जने जने पांच पति गोमाता द्रौपदी कुंती लो जने जने पांच पति लो जने जने पांच पति और सतीरा गणना भारतर कथा एमर सतीरा गणना भारतर कथा मने भाबुथेबु पुना रह लेखा एमर मने भाबुथेबु पुना रह लेखा रे कांटारे सुन राधिका मा मोदाई सुन राधिका कोई दियो तुमर बहू के मां गो कोसी काकर मिता दी छे पीला नून मिर्चा किछि नै लागे किच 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 खारा डगर खाबू हाय हाय टोटी ने जे कुची कुची खाउछु जे ए हो आर पीला रसविदा किछि नै न पचरे तो हमर गाम आथी केते केते धन केते केते संपत्ति केते केते जमी बाड़ी करे न पीलार घर के घर वाला किछि अभाव नै हगिथिबा खाउथिबा लैट्रिन बाथरूम सुविधा सब अछि ना गो खाली घरे थिबा बसी थिबा हगी देबो खाई देबो हगी देबो खाई देबो तोर कथा बोला केनता जी ट्र करू छे गो आसो आसो एमा कोले गला ठसकी दे तो आ नहीं बोलू छे गो का करबू के जानि थी देखा जाई थी रे निका ए केबे केबे नहीं जीवो इथरे मिता जानो নাই এ পারেলিও কাম করমা নাই চলিল মক্র আর জ সে বাবু ঘর কো কই দেব তোমার মাই পরে না আসি পারন গো বাবু আর তুমি পরে নিজে যাও বলবো ए मा हती लागी मामू सतीर बारी आडा घर और सती के नौथिला चुरो देख नहीं करे जे कहाला उसो केनता काम दउ छे कोई पठाले न घर के आज के आसबे के काल का আজি আবেলো হেলে কাম কবার করি পারছনে পিলা যেন বড় বড় কথা কହୁছ কাম কবার বসু কালো যে রত কাম কবার করি পারছ परसों तो हां दे 3 पट्टी 4 पट्टी बैगन के पानी बोले दउ छे 3 ছাড়লো 17 কি 18 লোক হারি করি পলালে ন का करू छ जे কা করছু আমার ঘরে কানা গুটি আছে জানিছ খুঁটা আছে का खुटा কা খুঁটা নাই কোন পুরপুর করে উচলিছে তুমকো কহলে তুমি भी हारी जीव का खुटा रो पिलार मन के लग रहा है टाड़ी करी फिकी देबा जसपी धरी करिया बना गो টাড়ি করে ফিকবার না পড়ছলা চিরবান আছে দুই কোণ করবার আছে ए मां गो सरकारी आम गछ लगाबो কা খুঁটা যে কহমি কদলি খুঁটালো ए हो भंजा आ तक मोर भंजा नी दे माइले आ रही छ जानी छ होय न ठीक আছে পিলা के কই দেমি হেলা ইটা সির লক্ষ্মী গুড়া ঠেলো চাজ রে হেলা কাল প্রস্তাব দুতিয়া ঢুলিয়ার কথা টিকে মনে কা করব নাই চলে বলি করি ঠেলাবার পড়ুছিল चल नहीं पद्य ब्रह्मासुरी नामे बुझाला केने बुझबे ज কই দেবা ज आलो दुतिका बइले जाउ छी मोय मरबला सजने मानिला नाय के मासुरी राधिका नो तेले उत्तर
मते मारा बोली मारा मते लाता बोली लाता दले का बोलू छे अगादुर बुआ गए तोते दले की मते दले मते बाधी जाऊ छे क्या बोला कह तो हे कृष्णचंद्र भगवान ती तो सुनुथुलु तोर काने हे मोर माइने कथा वार्ता है छे गोले न आबे मोर ना धर देबा बोला हेटा जनता कोई कुहा देनी ताना धरी देनी मां गो टिपी ले जाठिया हो छे जेटा अपमान देगो मामू अपमान के देला कह तो हे पिला हे कोलिया खुटा तुईटा जानी था मुई मागी पोछे खाइमी इ तार घर जार घर हेला रोहमी पोछे हेले मुई अंता काम नहीं करे आर दुई पैसा नहीं कमे तिनी करू आगा मते देला अपमान जार जीवन जा के देबा तुई बची था बड़ देउले पान देबू ने का मास्टर मामू गो हे मते देला अपमान ऐसा तो कृष्णचंद्र भगवान तांकर नाम ऐसा तो कृष्णचंद्र भगवान तांकर नाम मते देला अपमान बुझुजे मुई तो कहि नहीं पारा केनता बुझुजे ई संसार जीति बार तो सबु काम करबू हेला गुटे काम नहीं करबू लाख खाइबू लगे नहीं हेबू आर कार मजिति नहीं पड़बू आर दुई पैसा कमाबा लई चेष्टा नहीं करबू हां परिश्रम करबू जानि छु আজি जनता में दुई लोक अवस्था है ना लोक कहसन माझी बुझरे महापुरु कोणिया बोली करी इटा मनुष कथा रे काना हला दे तो मनुष कथा सुनी ठीक कहू छु जे हां आरती ती तमिलनाडु जीबू मारी देलु गो मा आगो मिनो जमीन मध्याती इ मना करी छन गस्ती गो सते मना करी छन गस्ती आ रमिनो जमीन मध्याती दिल को लगी मोर जीवन जीवा सकाल पाला गुटे कुनुआ के रानी सुजबा खाबा मालबा आगो मिनो जमीन मध्याती मना करी छन गस्ती गो सते मना करी छन गस्ती आर मजतीरे आसीथिली वृत्ता हेला परिश्रम एबी तो मजतीरे आसीथिली वृत्ता हेला परिश्रम मते देला अपमान आगो इतर कथा से तर कथा ही कहिबु हेनि निस्ता गो आछि कहिबु हेनि निस्ता ए कानुर कथा राधार कथा आज कोई बुहे निहिता आने करिबा ता काम मना करे उग्रसेन बाबू गो
मुई तो एंता अपदोस पानी हेला काम आथी सबको कहूचा दू तीन बोलिया काम नहीं करबो और दुई पैसा कमावा वाली चेष्टा नहीं करबो मुड़ा मुड़ा पैसा धरबा लगी नहीं का परिश्रम करबो दुई पैसा पाएबो मुई आज से अवस्था पाइने लुबे नहीं जानि छु आगो नहीं करिबो एंता काम मना कले उग्रसेन एकही नहीं करिबो एंता काम मना कले उग्रसेन मते देला अपमान ऐसा तो कृष्ण चंद्र भगवान अटक तंकर नाम ऐसा तो कृष्ण चंद्र भगवान अटक तंकर नाम मते देला अपमान नहीं छी पड़वार जाछु मते टिके उठा मागो मोर तोर हाथ गुड़ मत बसी जाउ छे छ तो पिला निके जिमा हरा तू टिके कहि बुली लागबू आगे दुती पर बेस कृष्ण पासर आगे दुती पर बेस कृष्ण पासर आगे देखनो जसदा सुत आगो पचाइल सैग कि बइले रही दुतिका गो सखीरे आर की खबर चुआनी हगी सयानी की बापा काय छे दियो मोर माई के दियो आते धरो केना धरबो तोर बुआ थुतना ना मां पर आइटा मोर माई आ केनता से मोर माई के दियो हको जई थिलो जे ओगा जाईथिलो जे भल गला मन गला बुढ़ी बुढ़ा लुकटा के बोटै थिनी रे बाबू छुआ पिलार मा गला कि नै गला जदी भी गला केनता चर्चा बर्चा कोले इटा लोग कहला पत्रा सोने का गनो ना ती तो छु आ मोर कोकरा मोर माई के दियो अच्छा मोर माई हरा चर्चा बर्चा कंदा कले को के मां ता दांत देखाबू तोते दोतराटा बोल देबे जाछु कि नी हां जनता तुम ना धरी देनु केते खाइबू पिला तुई कमी कोला विश्वास खाली कदली देई बसले मते खाले कदेल सस्ता दिला गुरुवार मास होय गो यार मोटा जे पिला मोटा इताटा खाली अंडा गुरुवार दिन बसो का गो तोदा दर्दन करे अंडा देई बसला ए तमे अंडार को देल खाई दिलार मोर काम नी करी ना सुनो तो মই तो गुरुवार मास कर जे तिहार बार कर जे बनी मते और गादी सखाबा के नहीं देले मुई करे करे जे ठसके दिनी बिसरा आयसा बिसट के चलसी बनी मा गो खाली अंडा 7 दर्जन उठै छे घर के बुइबार तो खाई देते यार घरे गले उकले दर्सी तर जा कुटुंबन खाए सो हेला ई बितरा आजी दई तो मुंह कान सुखाई देला मोर लागी का हेला जे चर्चा करबाटा कोले हेला चर्चा गले का करबु जारदान के तार मुरी आर ने के उठन भूस करी गनो ना ती तो छु सरा कारणटा कना मते कहो नहीं बोले केनता नहीं बोले तुमको पाउनी ले का बोली हे पिलार कथा कोछ रंतटा छे बुंदाटा छे टिठाई गुड़िया उनका गुड़िया तन्ना खाली 13 पत्तर नंगल हवा बोले जानि छ तेरा पत्तर नंगल हवा बोले तू केडा नाक बहिचु बुआ আমি আর কি নাকতে हे जेड़ा मनुष्य ने एड़की नाक बोलछि ए तमे इटा कहू छ तबने कहू से छ कहला मुई पहिनी की मोटू मुड़ किरहे जिबा बोलो तो पटनु मरि जिबा बिचरा कहछे ना गो कहछे तार बिचरा मरि जिबा पटनु कहछे मुई पहिनी की मुई बहुत रियला कम टाका हे तेरा पत्तर नंगल तो डुली रे फानबू रे नोनी पहिनी तार नंद के ना गो आर हला विचार बरी जे काम रे जानि छ का बोल आगा कपे से बइला बालू तो सीसो एड़की टिके पहिला मुई पहिनी के गो खाला न पहिनी का ओनिए कहनी आ मा का कर बुझे ची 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 बड़खा बोली गोखा वाला बड़खा नहीं का मामू ओ मैं मोटा साइज कहू छे आगो कपे से बइला बालू तो सीसो
আর কাউ সে জানি বাতুঙ্গার রস আগো সে বেলা কৃষ্ণ বার ভাইনা যা আগো সে বেলা কৃষ্ণ বার ভাইনা যা আর মোবাইল বসু দেবা তয়ন যা শুনি হাইলা ময়না আজি তোমার বুদ্ধি বাট কর নন্দ চাট হেতানে করব হাত লাথি পি পড়ছি যাচ্ছু এটা আমু যে চাট বাকা নন্দ চাট বলে নন্দর পুও আজি তোমার বুদ্ধি বাট কর নন্দ সুত সুইনা পিলে গেলহারা যাউছি ওর বাসা বাবা হেতা বলা বলা বা হ্যাঁ। আর কানা বিচার করে কাছে যে নন্দ ভাউজ এ মক্র যদি পিলা কই পঠাইছ হে পিলাকে কই দেবা আমর ঘর কে আইবে বরে তুমি পরা জীবকো মতে কইছন হে আইবে বলি করি আইবে বলি করি আর তোমার সঙ্গে নিজ বলি নাই বইরে গো বা আচ্ছা ও যদি মতে কইছন কেতেল কে আইবে বলি হে পহনি কে আইবে না হলে লালি চাহ পিবে বথনা গো সেটা ধুইবার লাগি হেনি নখিরো এরা পিলা নাই ন বারবু আচ্ছা ও ঠিক আছে তাহলে তুমি যাও আর আমি যাউছু যা যা বসু মনর কথা টিকে হলা বুসু কা কানা হলা মতে কেতে কথা কইছি জানিছ এ তুই লম্পটি ডাবি টপি ডাবলা মুই সবু সরি না গো উধবর বাপা মতে চুন্নিটা বলা মুই কারখানা 84 বা জানিছু तुमको चुन्नी बोले মুই বড় চুন্নিটা तुमर होलिया ठके মোর বলে রাগা চুন্নি বলা অলগা মাইজি কে ছাড়বা কানু না তুমি কো তো কই দেবু চুন্নি নাই বলবা हाँ हाँ जा বলা কারখানা দেখি দেলি না ভন যা করিগরি পুটি আমার তো তুমি কা তেরে পত্র কে কথা নেই নেই আবে এটা ধরা না এটা আমি ধরিগরি উঠালাও করব আর বল মার সাথ কেনতা করছন যে ভন যা জানিছ যে নেই থানে যে কাম দেবা বেলবুড়া के काम दसी बाबू एक चुरी दुती चुन्नी टानु हेसे बुपरी चुन्नी टानी हेले बे के लुभनीटा घोर लुभ जार घरा भल तुम साग रांदी देसन निका ओका बका देखसी आर गुटे गिलास बढ़े गुटे देसी बोला चुन्नीटा तुन चुन्नीटा हे दिने मास्टर घर तुम के चुरा रा बोली भूखे रह গিনা করি দোনা করি বালতিন করি ছিরমা বালতিন করে বলি দোনা করি নাই ছেলে বলি तुन हाँ तुन ने सन बनी ता खाए खाई नहीं पाले धरी गिर जासन बोली से भुजीर কথা করে আউ হে কହୁছে মা আগো কেনা কইমি তুই তো খাই নাই যে তুই কা জানবি मैं खाई नहीं जाए एक सिया भुजी खाई नहीं जाए হে ভুজি বর পরে পরে টিপুয়া ছতি গলা কোড় ছতি গলা কা ছতি গলা খসি ছতি গলা ই ফুল ছতি কে নিচে দেখতো केंता बतर नहीं दे देवा हबो চটনি মিতা দিয়ে দিছতা মুই বলি কি এ মোর কথা তো তুই করে যাইছে কত দা আর ই কানিটাকে পত্রে নেই দিছি বইনি সেটা দেখতো বহুত ঘাটার মধ্যে ইচ্ছা করি এ দুটি চুন্নিটা আসতে বলে টাকা एक नंबर এক আমার বলতে সুকেতা আর মোটটা জান গিনা তোনাকে জান মুনগা সাগনেছি মুই তো রাধান টাটা নাই বলবার ये मुनगा सके तुन बोली खा सका হ্যাঁ ছতে তুলটা তুন আর মুনগা সাগটা সাগনে টাটা সির মুখা আর মোটটা ফুটনা चाबी दिसी दा হ্যাঁ চাবার কথা কইছি বলে ফের পদে কইছে মোর ঘরটাকে টোন আউটরে টার্গেট টোন মত নাই পিবু বইনি বাসনা পানি না মোর ঘরটার সব চাবি দিছি জানি जामा सक चाबी আর ইনে তো কই দউছে চার ঘরটা নাই মানবা কিছু সুপাগুটা নাই করব সব চাবি দাও মুই সব গারে কইছি আর কই নাই পারে না जामा जा सक चाबी बाबू रे हरि है दुती काम कर सुनिया चुता अर मदन या जाने तनु आर आए पण कत जीव उठिले मोहन
চন্দ্রসেনপুরে কলে গ মনোজে রাধা শয়ন মন্দিরে দ্বারে পর্যবাস গেলে হৃষিকেশ নারায়ণ নারায়ণ হরি কবাটরে কর দেলে দিন বন্ধু হে বাবুরে